नमस्कार। हम संतोष कुमार रउआ सभे देखतानी भोजपुरी 24 न्यूज। बिहार के नवनिर्वाचित मुख्यमंत्री राकेश कुमार, शायद ना मिस्टेक हो गई, सम्राट कुमार मौर्य, इहो ना, सम्राट कुमार चौधरी, अच्छा हाँ, के ढेर सारी बधाई। राज्य के विकास करी, एकरा खातिर के ज़्यादा से ज़्यादा रउआ के शुभकामना देतानी। बाकी एगो टैग रउओ ऊपर बा। ई टैग हमरा तो नहीं लागत कि बिहार से जाई। परिवारवाद के भाजपा सरकार देश के हर एक कोना में हर एक पार्टी के हमेशा परिवारवाद पर घेरत रहेले, लेकिन आपन परिवारवाद नहीं खेलौकत। उदाहरण के तौर पे यूपी के पूर्व मुख्यमंत्री अखिलेश यादव, बिहार में लालू प्रसाद यादव, तेजस्वी यादव, परिवारवाद पर हमेशा भाजपा सरकार, भाजपा के हर एक नेता बोलल करेलन, लेकिन का आपन परिवारवाद नजर ना आयल। सम्राट चौधरी वो सम्राट चौधरी हवे कि समय समय पर वहाँ के अपन नाम भी चेंज करत रहेनी, जन्म तिथि भी चेंज करत रहेनी। 1999 में आरजेडी पार्टी में रही दोनों घड़ी बिना चुनाव जीतले कृषि मंत्री बन गए रहे। भला बताएं, एक से एक जीतल कको बार के विधायक लोग मंत्री तक नहीं खे बन पावत, आ ओ घड़ी सम्राट चौधरी रउआ कृषि मंत्री बन गए रहे। हालांकि बाद में बहुत विरोध भइला के बाद रउआ के इस्तीफा देवे के पड़ रहे। कुछ दिन पहले हमेशा जब नीतीश जी रउआ से अलग रही तो हमेशा टीका टिप्पणी करत रही कि हाँ पलटू राम है, ये है वो है, लेकिन सुबह के मुख्यमंत्री जी रउआ ये मत बुलाएं कि रउओ कम पलटी मार नहीं की। शुरुआती दौर में आरजेडी पार्टी, फिर 2014 के बाद से जेडीयू में चल गई नहीं, फिर 2017 में बीजेपी में आ गई नहीं। राजनीतिक इतिहास रउओ बहुत बा। अभी राज्य के रउआ मुख्यमंत्री बानी, मुख्यमंत्री का प्रधानमंत्री भी बनल जा सकता यदि पूज्य पिताजी के असीम कृपा रही तो। और वो पे पिताजी के असीम कृपा बनल बा। और पिताजी शंकुनी चौधरी जौन की बिहार सरकार में मंत्री भी रह चुकल बनी, 7 बार के विधायक भी रह चुकल बनी, तो कुछ तो बिहार में असर जरूर हुई। हमेशा तेजस्वी जी के बोलत रही है कि नौवीं फेल। रउआ तो अपना हाफिडेविट ना ओकरा में 10वीं पास कब कइले बनी इहो जिक्र नहीं कइले। पूरा बिहार के जनता कहतिया कि 7वीं फेल मुख्यमंत्री आ गइले। मुख्यमंत्री बन चुकल बनी, अब कोनो दिक्कत नहीं है। अब तो बता दें कि 10वीं पास रउआ कब कइले रही। जौन है रउआ ऊपर लोग आरोप लगावता कि हाँ रउआ शिक्षित नहीं थी, खाली मुहावा से ना उतनो बोल दी कि हाँ 10वीं पास कब कइले रही। जनता सुनल चाहती है रउआ से। और बिहार के विकास खातिर के नीतीश कुमार जी के ढेर सारी शुभकामना। बाकी वो दिन दूर नहीं है, बहुत जल्द समय आवे वाला बाकी नीतीश कुमार जी फिर कुर्सी संभाली हैं। हमारे आशा बा, पूरा बिहार के आशा बा कि नीतीश कुमार जी फिर मुख्यमंत्री बने हैं। ऐसे
कि जब जीतन मांझी के भी बनौले रही वहाँ के 6 महीना बाद फिर इस्तीफा उहे के ले लहूँ रही। तो आज बनैले बने रउआ के सम्राट चौधरी जी हमारे मुख्यमंत्री। तो जितना दिन खातिर बनल होखी बिहार के लगन से विकास करी, बिहार के जनता के आशीर्वाद ली और जनता के दिल जीती। बहुत बहुत धन्यवाद। और हम अपना दर्शक से कहल चाहतनी कि रउआ सभे अपन राय कमेंट बॉक्स में ज़रूर दी, वीडियो को लाइक करी और ज़्यादा से ज़्यादा शेयर करी ताकि हमारा हौसला और मजबूत होके और सरकार से सवाल पूछ सके। धन्यवाद।